आधी रात री टेम में दादी ने हेलो करे है। कांई दादी री आंखें ने जोत खोलावे। दादी ने जार के, उठ म्हारा दादी सा, ए घालो नी गमोड़ो। अरे थारो नखत आयो रे, हेलो मारे रे जियो। अरे थाने नखत कंवर हेलो मारे रे जियो। खमा घणी खमा म्हारे बापजी रे कंवर ने। बैठ जाओ, बैठ जाओ, कोई मोटी थोड़ी बात कोनी, कोई कुछ है। ऐसा पर घणी देखो रहा है। उठ म्हारा दादी सा, ए घालो गमोड़ो रे, नखत कंवर हेला मारे रे जियो, थाने नखत कंवर हेला मारे रे जियो। घणी घणी खमा म्हारे कानजी रे कंवर ने, ए जी। बोलो सिद्ध नखत बना की। आधी रात री टेम में जार हेलो करे है दादी ने। जार के माँ उठे नी, गमोड़ो कर ले। तो मगरे रो आदमी बिंदावणे ने खुरको कया करे। जार दादी ने कह्यो, दादी उठो नी, थोड़ो खुरको कर लो। दादी कहे रे, कुण बोले भाई तू? के दादी थे मने ओळखो कोनी, हूँ थारो नखतू आयो। दादी कहे रे, बेटी रा बाप, नखत ने जोर जोर आंख्यां में आंधा हो गया। अरे क्यों, कुण बोले रे म्हारे आगे? बोले दादी थे आवाज हावळ ओळखो। तो दादी हावळ तकार हुणे, नखत बना री आवाज हुणी तो डोकरी उठ परी। किसी प्रकार री ओडे रे हेठे हूँ दही रो चाडो काढ़ियो है, नेड़ी कने ले जार मेले, बिलोणो करे तो कांई दही उछले, शरीर माथे छांटा लागे नखत बना री कृपा हूँ। छांटा लाग्या तो शरीर माथे, मुंडे माथे छांटा लागा। ओढ़ने वो आपरो मुंडो पूंछे, तो अंधारो दौड़ गयो और चांदनो आ गयो। बोले नखत सिद्ध बना की। दादी आंख्यां री जोत खोलाई और दादी ने कह्यो, दादी, ढोणी आथूणे बणा बोलटी है, बोलटी जड़ा में तू रेत लगा ले, एकदम आंख्यां में साफ दिसण लाग जी, भले हुई बोलिया भले। तो पहलो परचो दादी ने दियो, आंख्यां में आंधा जका ने जोत खोलाई। अर कांई देखो, 39 साल रे महीने कुछ समय री टेम होती, कई जणा विचार करे रे, हमके काळ पड़ गयो, तो जिनावरों रो, पशु पक्षियों रो, जिनावरों रो गुजारो बड़ो दूर होई। तो कई जणा के नाली हामी हदाई हालां, हम कई नाली हामी हाल जाओ, गुजारो हो जी है पर तो कई जणा एवड़ गाल गाल गंगानगर जिले में जावे, गाड़ियां में गालिया, गड़ियाला, गिरासरा, सोणिया, ढाणीरा, एक एवड़ म्हारे मियां को रोई। तो किसी प्रकार एवड़ ले जा, ले जा जमीन माथे, हेगड़ा ही नीचे उतारे गाड़ियां हूँ। भगत सोड वाली रा 100 रुपया बना रे पर्चे में भेंट दिया, बना म्हारी मनोकामना पूरी करे। निरंजन बाबू अन्न धन भंडार भरे, नखत बना मनोकामना पूरी करे। बोले भगत और भगवान की। तो मोर जी और दीप जी एवड़ा हेगड़ा ही कह रे भाई, म्हे ही जिनावरां रा पग मसळां और हुआ करां, थे जा परा कठूं आटो लियो। तो मोर जी दीप जी हाथ रे मईने थैला ले परा पीलासर गांव में जावे, तो पीलासर गांव में जात रो बिश्नोई जके ने पग रे मईने पदम नाग खावे। कांई छोरो खेत रे मईने पाणी देतो, पावड़े रे माटी भेळो पदम नाग जले, छोरे ने पदम नाग ताई खाता ही कांई किलकारी करे, कांई केवे देखो। हमके गांव पीलासर में जात बिश्नोई ने, अरे धणी म्हारा पगड़े में लागो पदम नाग जियो। बैरी खाजो रे पदम बैरी नाग जियो। पदम खाजोड़ा दादा कदम नहीं बेरे। जी महाराज की। वो दासी वे भळे केलण तळण तरफ बना रे परचे में फेर दिया। अबे के गांव पिलासर जात बिश्नोई पग में लागो पदम भारी। जात रो बिश्नोई पग रे मांयने पदम नाग खा गयो। किलकारी कर परो जमी माथे पड़ियो है तो खेत रे मांयने मजूर काम करता। दौड़ दौड़ छोरे रे कने आवे तो शरीर में जहर फैल गयो, हिचकी चूपगी, शरीर काळो पड़ण लाग्यो, आंख फाट गई, हिचकी आणी शुरू होगी। मजूरां मन में विचार कीधो रे घड़ी पलक रो मेहमान है, इने माँ बापों ने ले जार भोळा दो आगले। तो गाडे री बिलाड़ी बीड़ परा गाडे माथे घाले, और गाडे माथे घाल लेर आवे, उण टाइम में कांई देखो, मूलजी दीपजी दोनों सामा मिले, और दीपजी ने देखता ही छोरे देख्यो और दीपजी ने दया आगी। बोले रे मूलजी, इने बापड़े ने कोई जट आळी खागी। मूलजी कह रे, मोहन महाराज आया देश पराया, क्यां पराया देश में भोपागिरी करे रे, कोई कूटेला मूंज रे बाप। के डर मती ना, परमार्थ करता कोई इलाज आवे तने। आज पूछां तो खरी गेलां। बोले पूछां केने, पराई धरती है, पराई धरती में डर घणो, आपां रे जाण है कोई पहचान है, घणी अठे तू राख, आज तांतियाणो ढलडो मती झालना, कांई ठा कांई हो तो कांई हुवे। दीपजी कहे कांई कोई नी। मूलजी ने कहे, पर उपकार बेलीड़ा परमारथ कर ले। अरे इण दुनिया में जीवणो थोड़ो री जियो। अरे ये दुनिया में जीणो जीणो, जुगड़े में जीणो जीणो थोड़ो री जियो। घणी घणी खमा म्हारे कानजी रे कंवर ने। भाव राखेला ज्यारे भेळो नखत सिद्ध। ओ तो पापी नुगरा सूं दूरो, पापीड़ा रे पास नहीं। अरे नुगरा रे कने कोनी आवे रे जियो। अरे पापीड़ा रे पास कोनी रेवे रे जियो। खमा घणी खमा म्हारे कानजी रे कंवर ने। ए जी। बोले सिद्धराव सोलंकी महाराज की। मने बेम आवे के थोरे नेम झाल्योड़ो है। आ नेम ही करड़ो है भलो। दबदनी टूटण आळो कोई नी। आगे कोई महाराज कथा करण आयोड़ा भागवत री एक, और भागवत संपूर्ण होण लाग्यो। जिके में गांव रा ने कह्यो, भाई गांव बस्ती माँ बाप हो और गांव बस्ती है, और आ भागवत कथा जिके सत्संग गंगा गोमती है। और जको आज नेम झालो तो झालिया भाई रे, नी जणा आयोड़ा होता जे रह जोला। तो कई जणा के महाराज आज जलेबी खावां कोनी, कोई के केळो खावां कोनी, कोई के हाथी माथे को चढ़ां नी, कोई के होने री थाळी में को जीमां, बाप जिमावे। एक भाई आगे ही आगे बैठो विचार कीधो, महाराज म्हारे आज 7-8 दिनों हमूज नी है, एक नेम हूँ झालूं। के कोई झाली रे? के महाराज घरे जाऊं जण लुगाई में चटापटी हो जावे। और राड़ रोजीने रोजीने लड़ाई हुवे। और म्हारे जची है कि आज हूँ दो थापो ठोकणी हरू करूं और नेम झालूं। महाराज कह रे, बेटी रा बाप, कोई माळा मणियो झाले तो भोळावां ही। आ कळे री बात भाई, मैं तो भोळावां कोनी। और जे मैं थापा मुक्की भोळाऊं जण मोने गांव में कुण बड़ण देई रे? के महाराज के बड़े चाहे ना बड़े, मैं तो आज हूँ ओलो संकल्प लियो। भाई नेम झाल परो घरे आयो, सुबह सुबह उठते ही दो थापों री, दिन बताई दो लातों री। लुगाई बापड़ी एक दिन करड़ी रही, दूजो दिन भळे दांत भींजिया, तीजो दिन पड़ोसी ने जार के, भाई ये मोजो हबाव कावळ पड़ गई। बेटो रोजीने कूटे हो, कोई तरीको थोड़ी मिनख रो। पड़ोसी ने कहे, भाई तने ठा कोनी, मिनख रे लुगाई काई हुवे के लिछमी, लुगाई मिनख काई हुवे के लिछमो। तो जोड़ो तो भगवान बिरुवट बणायो है, तू पति देव रे कहणे में रह्या कर। अरे काम करे नी जको बोने कहणे जरूरत नी पड़े, एडवांस कर दिया कर। के ठीक है। हमें पति देव मजूरी माथूं आया घरे, लुगाई ठेठ खिड़कते ही लोटो लेर हामी गी परी, लो पति देव पाणी पियो। का भाईड़े बेम करियो, लो सा आज अपणो नेम खंड होई। पाणी पीर ऊपर है, लो छोरी ने हेलो करियो, छोरी थारा पापा आ गया, फुर्ती कर कड़क मीठी चा ला। चपदनी चा झलाई। चा पीर ऊबो रह्यो, के पतिदेव हालो जीम लो। का तो एक पापड़ां रो हाक करती, वो ही दिन राजी होड़ी। चार पांच एक हाक करिया, रसगुल्ला रो हाक, रसगुल्ला खावणे रो वे, फळियां रो हाक, दाल फ्राई, आलू फ्राई, ए 100 रुपया नखत बना रे पर्चे में भेड़ दिया, बना बांरी मनोकामना पूरी करे, नखत बना अन धन भंडार भरे। बोले नखत सिद्ध बना की। अबे जीम जूठर बैठो, लुगाई कहो जाओ बारे बाखळ में बिछाणो करियो, हूज्यो जा। अंधारी रात, तारा पळपळाट करे, भाई ने नींद नी आवे। हे भगवान, महाराज पाछो आवे ने कोई नेम झले, एक झालियो तो कोई खंडित हो गयो आज। करां कांई? तो जिकटे में भाई हूते हूते विचार करियो, तारां बीचे एक धोळी धोळी डोंडी देखी। अरे हेलो करियो, हुणे धारुंडी री माँ का बापड़ी नेड़ी आई। बोले, पतिदेव बोलो, कांई सेवा में चूक रहेगी? के दिन को ठोकी कोनी जके माई। मने बता ई तारां बीचे धोळी धोळी डोंडी कोरी वे? का के थाने ठा ई कोनी जे के है। ए पुराणी टेम में कंवारा कंवारा मरता नी जके लूण ना थैला ढोवे कट्टा। नमक रा कट्टा ढोवे जको रस्तो बण्योड़ो है। का बैठो और तीन थापों रे दे लिए, दो मुक्कियों रे दे लिए। लुगाई कह रे, बैरी मारो कसूर कांई है? के कसूर कांकर कोनी, डांडी रे हेठे बिछाणो करियो, कोई बांडी रा तो कटियो छूट जियो मारे माथे, पड़तो ही मरूं कि नी मरूं। तो इतो के, अपन इतो करड़ो नियम झालणो कोई। जय बोल राधे दरबार में आया हो तो। बोली बाबूदास सिद्ध महाराज की। हाँ, यो धन्यवाद है, रणुकार लागणो चाहिए जय जयकार रो। अबे दीप जी सोलंकी कह रहे मूल जी, पर उपकार करणो और दुनिया में थोड़ो जीणो, चार दिनों रो जीणे खातर हाथ हूँ भलाई हुए कर दे कनी। अपारे बीकानेर जिले में नखत बना बड़ा चमत्कारी देव है। अरे एक तांती बांध दे नी जणो लाखी बैठो जाई। लाखी बैठो जी जणा अपारी जाण पहचाणो जी, जाण पहचाणो वे नी, जठे जठे जाण है बठे मोण है। तो अपन कठे जनावर चरण जागा दे दे रे केला। मूल जी कह रहे, तू बतलावे यार, हूँ तो याने बतलाऊं कोनी भाई। तो दीप जी सोलंकी मूल जी खने जावे, जार बिश्नोई ने पूछे, रे, इरे काई हो गयो भाई? के इने जहरीलो जानवर खा गयो। ए 100 रुपया भले बना रे पर्चे में भेंट दिया, बना बांरी मनोकामना पूरी करिए, बोले नखत सिद्ध बना की। बिश्नोई ने कहे, जहरीलो जानवर खा गयो, जने थाने तांती बांधनी चाहिए केरी। के केरी बांधा रे? इने हिचकी चूंप गी, शरीर कालो पड़ गयो। हिचकी चूंपे जने आदमी घड़ी पलक रो होया करे, घणा दिन को ठहरे। मैं तो तांती केरी बांधी कोनी, थे मारो मार्ग रोको मती ना। थे मार्ग रोक लियो नी, जो बिचे ही खत्म हो गयो नी, तो थारे डाबे चिपेला। तो दीप जी सोलंकी कहे, ठहरो, एक तांती मैं ही बांधा रे। के केरी? के नखत बना री, भभूता सिद्ध री, निरंजन बाबे री। तांती बांधिया काई होई रे? के लाखी रा प्राण बच जाए। बिश्नोई के जे नी बंचियो तो? दीप जी के नौ घड़ियाला बांस लेर आ जाए, कोई परमिट लेना पड़ी। चोरा में होवे जेड़ी हमें कर लिया और थे कोई पट्टो नवा कराओ मारे। मूल जी ने कह ले, मूल जी तांती तो बांध दे। मूल जी कहे, हूँ तांती कांरी बांधू रे? मारे खने ना कोई मोली है, ना कोई डोरो है, तांती बांधू कांरी? तो जिकटे में दीप जी दोई सेरी में चूंदड़ी आगे कर दी के ले, जे लाखी बचतो वे तो लीरी फाड़ ले। अबे के अळगा सिर के दीप जी रे, दीनी बीरा चूनड़ी। अरे इरे लाखी रे तू जान बचा दे नी जियो। अरे ये लाखी री जान बचा दे नी जियो। अरे चुनड़ी रो छापो पाड़ लीरी बीरा फाड़ ले। इरे लीरी वाली जान बचा दे नी जियो। खमा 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 रे कान दी रे कंवर ने। आज रो प्रोग्राम जको रिकॉर्डिंग हो रियो है, वो राजस्थान की नंबर 1 कंपनी PRG। आप ई प्रोग्राम ने यूट्यूब माथे सुन सको। और यूट्यूब माथे डाउनलोड कर सको। और नखतबना रा जितना भी नया भजन अबार भावदे में रिकॉर्डिंग होया, टोटल भजन पीआरजी कंपनी में और यूट्यूब माथे पीआरजी कंपनी रा आपने जितना भी वॉल्यूम सुणना हुए तो यूट्यूब माथे ले लो। अरे चुंदड़ी ने फाड़ी मूलजी, तांती बांधी रे। अरे लाठी वाली जान बचा श्री जियो, खमा घणी खमा म्हारे कानजी कंवर ने, ए जी। बोले श्री नखतबना की। 500 रुपया गुलाब सिंह जी सोढा आशापुरा धाम, म्हारी तरफ हूं बना रे परचा में भेंट दिया, बना म्हारी मनोकामना पूरी करे। बोले सिद्ध सोलंकी महाराज की। अबे के चुंदड़ी री लीरी फाड़ दे, तांती बांध दे, लाखी रा प्राण बची भाई। परमार्थ रो काम है, कर ले नी बीरा, कांई लागे आपरे कने। तो मूलजी तांती बांधे, कवल वचन करे, अंधारो पड़ गयो। आटो तो ले गया कोनी, थैला खाली ले परा पाछा जावे। एवड़ाला आगे आटे ने अडीके। खने गया जणे एवड़ाला पूछे रे आटो को लाया? के लावां कांई? गांव रे मांयने दुकानां बंद होगी, एक दुकान मैं तो खुलती कर आया हूं थारे। के केड़ी रे? के बांसां वाली। के वा भळे कठे? के आपी जो ले हुतोड़ा ने, थाने जावणे जरूरत ही कोनी कठे। एवड़ाला के कठी तांती बांध र आया हो? के हां। के ओ तो मने बेम हो। तो रोटी तो हदाई खाओ। अर जे आज जे नी जीमो तो कांई हुवे रे थारे? भूखा तिसा हो परा भी धणी ने हेलो करो। धणी ने हेलो करी जणे भी लाखी रा प्राण बची, लाखी रा प्राण बची जणे आपां ने 4 महीना कठे जिनावर चरावणा जगह दे दे। आपां री जाण पहचाण हो जी। तो एवड़ाला भेळा हो, अर कांई नहर रे गळे बैठ, अर नखत सिंह ने याद करे भूखा तिसा, के हे नखत सिंह, तांती ते दो बांध र आया, पण घरे हेंगो ही आहे। तो कांई एवड़ाला याद करे, नखतबना ने कांई हेलो करे। अरे बना रे थारे भरोसे तांती बांधी, हे बना थारे भरोसे तांती बांधी। अरे ये तांती री लजिया राखो रे, बना तांती री लजिया राखो रे, म्हारे कानजी रा कंवर सिद्ध आवो रे। अरे सुरग में सूता उठिया नखत बना। ए बीरा सुरग में सूता उठिया नखत सिंह। ये बना बगल में जेवड़ी घाली हो। बगल में जेवड़ी घाली रे बना। गायों रो नसेटो बणियो रे। अरे धोळी है घोड़ी पर चढ़ियो जी। बना गांव रे पीलासर आवे रे। ये लाखी री रे, ये लाखी री जान बचावे रे, म्हारे कानजी रा कंवर सिद्ध आवे। बोले सिद्ध सोलंकी महाराज की। एवड़ाला याद करे, हे नखत सिंह, थारे भरसे तांती बांधी, अरे लाखी रा प्राण थाने बचावणा पड़िया। जे नी बंचावला तो भगतों रो विश्वास देवता माथूं उठ जावला बापजी। दादी बाण निर्भय हो गया, आधी रात ताईं छावले गावे। कई जणा कह रे, भाईड़ा हू ज्यो दिन के दौड़ण वाले काम पड़ सके। हाँ, रोज कम कठी आखड़ पड़ो नहर रे मों। तो कई जणा आधी रात ताईं गावे, एवड़ा हगळा ई हुए, आधी रात री टेम में नखत बना सुरग में बैठा आवाज सुणी भगतों री। बगल में जेवड़ी घाली है, चूंदड़ी रो साफो बांध्यो, धोळो घोड़ो ले, पीलासर गांव में आवे, एवड़ालो खने घोड़ो छोड़, लालो नाव और कृष्णो नाव जात रा बिश्नोई, जकां रे घरे नखत बना आवे हेलो करने, ज्यां ई बाखळ में बड़े सिद्ध पुरुषों रो प्रकाश हुए, प्रकाश होता ही बिश्नोई रे घर में गायों भैंस्यों मंदोड़ी चमकी है, तो लालो और कृष्णो दौड़ दौड़ बारे आया है। बारे आवता ही नखत बना देख बोले, भाई कुण है रे तू? भूत है के पलीत है? नखत बना के ना मैं भूत हूँ ना पलीत हूँ, एक मानखा देह हूँ। 50 रुपया करणी सिंह जी गांव भेड़ू। 100 रुपया दिनेश जी नागल गांव भीकमकोट। बना रे परचे में फेर दिया, बना मनोकामना पूरी करे। बोले भगत और भगवान की। लालो कृष्णा नखत बना ने पूछे, किसी धरा में अर कुण है भाई तू? नखत बना के मैं एक मानखा देह हूँ, संसार में पर उपकार और परमार्थ करतो फिरूं भाई। लालो कृष्णो कह रे, गांव में राजी खुशी घर भळे ही घणी है, तने मोड़ो ही कर ला तो कोई परमार्थ करने। नखत बना कह रे, गांव सिकले में सोपो पड़ गयो, थारे घर में चांदणो देखियो तो आयो हूँ, और मिनख देख रिया कांई डरो थे, मिनख थारा देखियोड़ा कोनी कांई? लालो कृष्णो के, कृष्णो लाले ने हैनी दे के आदमी मने आथूणियो लागे हो। तने कांई ठा रे के चूंदड़ी रो आंटो ठा पड़े। आदमी आथूणियो है, बोली रो सफेर है, डोंगरा ले जाओ तचका परोर कठे। नखत बना कह रे, थाने दोष कोनी भाई, परमार्थ करे तो कोनी धक्का ही मिले। लालो और कृष्णो नखत बना ने कांई पूछे, हर के किसोड़े धरा में बेनड़ा देश तुम्हारो। अरे बीरा किसोड़े धरा में थारो गाम जी। किसी धरा में थारो गाम जी। कौन राजा रो बेली कमरी कहिजे। पिछम धरा में देश हमारा भाई, तारणियाड़ो मारो गाम जीजू, हीरा रे तारणियाड़ो मारो गाम जीजू। अरे कानू सिंह री कंवर कही दूं, अरे नखत कंवर मारो नाम जीजू, नखत कंवर मारो नाम जीजू। खम्मा घणी खम्मा मारे कंवर ने। कर विचार सीधी आंगणिया पधारिया, ए बाने पूछी सुख दुख री बात रे जीजू, बाने रे पूछी रे सुख दुख, पूछी रे सुख री बात रे जीजू। कांई कारण रे अठे भेळा होया, मने साची रे कही दो बात जीजू। साची बता दो भाई बात जीजू। ए घणी घणी खम्मा मारे कानजी रे कंवर रे, ए जी। बोले सिद्ध सोलंकी महाराज की। लालो कृष्णा पूछे, किसी धरा में देश तुम्हारा, किसी धरा में गांव, कुण राजा रो कंवर कहीजे, कांई थारो नाम? नखत बना ने पूछे, रे कुण है तू, कठे रो है? नखत बना के पिछम धरा में देश हमारा, चारण वाला गांव, कानू सिंह रो कंवर कहीजूं, नखत मारो नाम। 80 आरडी कने चारण वाला गांव है, चारण वाला कने कानजी सोलंकी ढाणी है, एक कोस जार पूछ ले के नहीं। ठाकर कानजी रो बेटो ओम नखत मारो नाम है। संसार में पर उपकार और परमार्थ करतो फिरूं भाई, कोई चोर उचंगो कोनी, थे डरो मती ना मैं हूं। नखत बना विचार कर परा आंगणे में आवे, कर विचार सीधा आंगणे पधारिया, पूछी सुख दुख री बात। हेगला ने जार निवण प्रणाम करियो है, तो बूढ़िया ने भेळा वेड़ा देख आंगणे में नखत बना पूछ्यो के बड़ा, थे हेगला ही बैठा रो, हूतो कां रे वास्ते, इरे कांई हो गयो? बूढ़िया के वो खत्म हो गयो। कांई होयो? के नाग खा गयो। नखत बना के नाग खायोड़ो आदमी मरे ही कोनी, थां इन हावळ चंचेड़ियो कोनी। बूढ़िया के रे धोळा मारो कोई तावड़ो आयोड़ा करे, का घणो दूध पीणो आया, तू राई मेरी करण वाळो है कोनी, थी चपाचप घणी करे, कुण है तू? नखत बना के मैं एक मानखा देह हूं, संसार में पर उपकार परमार्थ करतो फिरूं संसार में। कां रो परमार्थ करे रे? के नाग मांडी सर्प कोई रो कांई खा जावे तो झाड़ो लगार बैठो कर दूं। नखत बना ने के इने कांई ऊंट खायो है, इने नाग ही खायो, जे बैठो करे जण कर दे रवा। नखत बना के थे हाथ को लगावणो मने, जे हाथ लगावणो तो भजदणी बैठो कर दूं। विश्नोई के जे हाथ लगाए बैठो हुए तो कूद कूद लगावण कुण मना करे? तो अळगा ऊभा ई नखत बना कांई आपरो हाथ लंबो करे और लाखी रे सिरांती हाथ रे कांई बीं लाश ने बैठी करे। हमें कई अळगा बैठा सीधी भुजा ने पसारी रे, अरे वीरे धरियो रे सिरांती भाई हाथ दियो, अरे धरियो सिरांते हाथ दियो। उठ जासी नानी बीरा नींद गेरी आई तने, थारा कळपे रे बूढ़ा मायरी बाप दियो। अरे थारा कळपे रे मायरी बाप दियो। घणी घणी खमा मारे कानजी रे कंवर ने। हेलो रे करियो सीधा, हाँ करो बरियो, वीरे खुलगी रे नैणा वाली नींद दियो। अरे मारे खुलगी रे नैणा वाली नींद दी। मारे खमा मारे कानजी रे कंवर ने। अरे नखत कंवर सीधी, कानजी रो कंवर सीधी, मारो कलयुग रो अवतारी आवे रे दियो। वारी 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 रे नखत कला धारी रे, ए जी। बोले प्रभुदास दादे की जय, बोलो रे निराकार की। अळगा बैठा सीधा भुजा पसारी धरियो सिरांते हाथ। अळगा बैठा ये हाथ लंबो करियो है, लंबे रो एकदम ज्यां रबड़ बधे ज्यां हाथ बधियो है। हाथ रो बरण बणा लियो एकदम काळो। कई मोटियार ऊभा और दौड़े। बूढ़िया कह रे छोरा कांई हो? के बड़ा भाई ने नाग खायो जको थोरे पग रे खनकर बे। बूढ़िया कह रे बैरियों दौड़ो कां रे वास्ते हो? डोंगर एंगलों घणी। नाग आयो तो मारो नी बैरी ने। एक ने खायो रुखाड़ो और भड़क नी रुखाड़नो पड़ी। और क्यों नाचा कूदो करो रे, मैं जो करी देख जगह। डोंगर एंगलो ले ले आवे, नखत बना के कांई करो रे थे? के करां भळे कांई, तने दीसे कोनी हो नाग आवे नी। नखत बना के नाग कोनी, मारो हाथ हो, बैरियों हाथ भी नी करो लकटी। विश्नोई के ईशो के हाथ रे लंबो होया ही जे अजे। अळगा बैठा भुजा पसारी धरियो सिरांते हाथ। उठ जा सी नानी नींद गेरी आई, कळपे थारा मायर बाप। गुद्दी रे हेठे हाथ दीनो है, लंबो हाथ कर परो, नस रे नीचे हाथ दे, और बैठो करे तो करड़ी पड़ी लाश ही पक्के आंगणे में हड़ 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 सरकण लागी। कई मोटियार दौड़िया के बेटा, हमके भाई रे में कोई ओपरी पड़ गई या कोई मिनरी कूद गई मात कर। अरे वो बैठो वे, अरे वो बैठो गयो तो गांव पाटे उतार दे। बूढ़िया कह रे थे मोटियार दौड़ो, अरे मैं तो चश्मा लाणी भूल गया घरूं। डांगो घणी ठोक पीछा में नोखो ने बैरी ने पाछो। नखत बना के देख ले, थारो कुटुंब परिवार तने कितो चावे भाई। नाक खायोड़ो ने हूँ ही बैठा कर दो, पण गेडियो भोंगड़ा में हूँ ही को वेला। एक ही हेलो करोला, भजनी हंकारो भर दे, नी तो कूट कूट गिरड़का काढ़ देला। हेलो करियो जद हंकारो भरियो। नगद बना एक हेलो करियो और करता बाण हंकारो भरियो है। आंख्यां री नींद खुली है। नगद बना हाथ पकड़ परो ले जार सभा रे बीचे बैठो करियो है। ले जार बैठो नी के लो बेटा, हमें ने नींद मत लेवण दिया ना। कई मोटियार के डंगो हेठी को मेलो नी, हळो हळो भखे में देबो करो नी, ना ही करतो। तो रात री 4 बजे तक नगद बना हथाई करी, पण पूछियो भाई पाणी रो ई कोनी, चा तो घणी आगी रहेगी। नगद बना के वा रे दुनिया कितनी मतलब री है, कितनी स्वार्थ री दुनिया है। डॉक्टर कने जाता तो रुपया लागता 25,000, बचतो काट मरतो होई गई ठाकुर, 25 रुपया कयो लागे बार कितना है। 4 बजे टेम हुई, पीळो परभात होयो, नगद बना कई सिगड़ा राम राम करे और रवाने हुए। हर के तोरी के वांता सिद्ध, उठिया नखत सिद्ध। ए तो सिगला सूं कीना राम राम। भाईड़ा करिया रे सिगला सूं राम राम। छोरा रे तो भाईड़ा, मत भूलजो। नखत कंवर समझावे रे जीजू। घणी घणी खमा मारे कौन रे कंवर ने। भावरा खेला तारे भेळो नखत सिद्ध, पापीड़ा ने पास कोनी जावे रे दियो। मारे खमा मारे कान रे कंवर रे। ए जी, जी, जी। बोले बाबूदास जी दादे की। इतो केवता उठिया नखत सिद्ध, करिया सिगड़ा राम राम। सिगड़ा राम राम कर परा उठे। 50 रुपया भला बना रे पर्चे में फेर दिया। बना बारी मनोकामना पूरी करे, निंदन बाबू अन धन भंडार भरे, दादो बाबूदास सिद्ध मनोकामना पूरी करे। बोले भगत और भगवान की। किसी प्रकार से राम राम कर बठे रवाने हुए। तो नखत बना रवाने हुए तो सुबह री टेम हेंगो ने याद आई के भाईड़ा, आपां रे के लाखी जान बचाई है, आपां विने बापड़े धन्यवाद ही को दीन। बिश्नोई के अजय आज कई मोड़ो हो गयो, फिर गांव रा कई आयड़ा एवड़ ले ले, एवड़ा रो भेळो बैठो कठे हथाई करेला। हालो धन्यवाद अजय दे, कई मोड़ो को होयो। तो हेगला ही भेळा होर आवे, कोट कोट रे मांयने एंगलो और गेडे नोखणे भूल गया, खांदा माथे रह गया भाई रे। डांगो और एंगला लियोड़ा सुबह सुबह आवे, उण टेम में कई देखो इने तो एवड़ा दुआरे करे, इने डांगो ले ले आवता देख यार, हेंगो रो मन फाटो, कुत्ते री डांग फाटे जा। मोलजी दीप जी ने कहा, देख लो, भोपागिरी कर रहे हैं, करे घरे आवे आपरे, बिने जोया ही। कई एवड़ा इने मने लुके, मोलजी दीप जी कहा, दौड़ने जरूरत कोनी, आपने धन्यवाद देवण आवे। एवड़ा कहे, कोई बटे ही धन्यवाद रो। ई ठाली बोली धन्यवाद ने मेलो कठे, बैंक वाला ले नी, हंदूक में मावे नी, और बीड़ियों रो बंडल यूं आवे नी। हे री ठाली बोली धन्यवाद ने कठे नफा ले जा। बोले, डरो मत, हमारे धन्यवाद देवण आवे, डरने की कोई बात कोई। तो किसी प्रकार देखो, बिश्नोई आवे एक ने, और मोलजी ने दीप जी ने पूछे, रे, थारे बिना नखत बना कुण है भाई? मोलजी दीप जी कह रे, भाई, वो तो एक सुरग रो देव है, परमार्थी देव है, और सुरग में, सुरग रो देव है भाई। बिश्नोई के, रात भर मारे कने हथाई करतो, तू कूड़ बोले रे बेटिया बाप। सुरग रो वस कठूं आयो? मोलजी दीप जी के, तांती बांधी, धणी भगतां री लाज राखण खातर मिनखा देह धार परी थारे घरे परचो दियो है। थे गुण मत बोलिया ना भाई। तो किसी प्रकार बिश्नोई हिकलाई काई केवे के भाईड़ा, माने तो ठा ई को पड़ियो के वो नखत बना देवता है। तो रात भर सुरग री हथाई करता काई केवे भेळा हो परा। छोटी दाई रा बेली, आयो रे छोकरियो, अरे मासे कर गयो मोटी मोटी बात रे पियो। कर गयो मोटी मोटी बात रे पियो। मगनी खमा मारे कौन दिए कंवर रे। छोटी दाई रो एक आयो रे छोकरियो, मासे कर गयो मोटी मोटी बात रे जियो। भाईड़ा कर गयो मोटी मोटी, अरे कर गयो घणी मोटी बात रे जियो। खमा घणी खमा मारे कौन रे कंवर रे। बाबो निरंजन जोगी आयो रे जियो। वारी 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 रे नखत कलाधारी रे। भाव राखेला तारे भेळो नखत सिद्ध। पापी नुगरा ने सुधार रे जियो। पापीड़ा रे पास कोनी रेवे रे जियो। खमा घणी खमा मारे कौन रे कंवर रे। बोलो सिद्धराम सोलंकी महाराज की। छोटी दाई रो आयो छोकरियो, कर गयो मोटी बात। इतो जे मोने पहला वे तो मोने पूछता स्वर्ग री बात। तो किसी प्रकार देखो, बिश्नोई हिकड़ा एवड़ा ने कहे, भाई एड़ो देव थारे धरती में प्रगट्यो तो धन्यवाद है। थाने आज रे बाद में एवड़ चढ़ावणे रो कोई घाटो कोनी है। जमी घणी मारी, थाने फिर फिर मारे ढाणियां छावले गावणे पड़ी। 50 रुपया कालूराम जी तरफ हूँ बना रे परचे में भेंट दिया, बना मारी मनोकामना पूरी करे। बोले भगत और भगवान की। तो किसी प्रकार हिकड़े एवड़ा ने कहे के ढाणी ढाणी में मारे गांव में सिद्धां री महिमा हुणाओ, बोरा परचा सुणाओ। एड़ो अगर देव चमत्कारी प्रगटियो थारे बीकानेर जिले में कोलायत तहसील में, तो माने भी मारी महिमा सुणाओ, ताकि माने भी ठा पड़े। तो कई देखो 4 महीना ताई एवड़ चराया है, और बिश्नोई रे घरे छाछ राबड़ी दूध घी री कोई कमी नहीं। 4 महीना ताई चोखी तरह घी में चूरमा कर कर खाया है। गाल हेंगोरा ठालो बदलो कुदड़िया ज्यों बारे आ गया। जणा आसाम कमार आया है। कई जणा कहे रे, हमें चौमासे री टेम में गांव हालो के कोई गांव आगे हिरके है, कोई ले हो गांव में जार। कई दिन भळे बैठा उठे, धणी री छावले गावो, तो के धणी री छावले तो गा लिए, हमें हालो चौमासो लागे है, 4 महीना पर गांव में खेती करो। तो सिद्धां परचो दियो है, पीलासर गांव में कई देखो मगजी गहलोत न्या को सिद्धां री महिमा गई, कई क्यों देखो बोला। के साल 39 में अरे मास आसोज रो, अरे धणी मारा करी रे सिनानी री साई, करी रे सिनानी।